हाजी सान जो एक खूबसूरत नज़म आहे। छोरो ॿार मलाहुनि जो आ जरते अक्स सितारनि जो ऐं वाहूं दे जी हीर घिमियल। आ जरते अक्स सितारनि जो ऐं वाहूं दे जी हीर घिमियल थी हथड़ा फेरे कींजर ते ऐं दूर जर जी झांग मजां आलाप थो घेरे कींजर खे। ओ नूरी तुंहिंजा नेण हुया ऐं छात सायूं कींजर हुई जेसीं तुंहिंजा पेर हुया हर लहर बि तेसीं झांझर हुई। शाम समय जो आऊं थकल जे वेले वांझी वरंदा हुआ ऐं ॿेड़ा कपसीं लंघंदा हुआ। ही तुंहिंजो नोठो हुसन नज़र सारा थक उतारींदो हो, सारा ॾुख विसारींदो हो। सारा ॾुख विसारींदो हो। हिकु छोरो ॿार मलाहुनि जो तुंहिंजे झोंपे जे दर ते नेण विसारे वेंदो हो। हिकु छोरो ॿार मलाहुनि जो तुंहिंजे झोंपे जे दर ते नेण विसारे वेंदो हो ऐं तुंहिंजे चपड़नि आंगुर ते का मेख फुलारे वेंदो हो। राति लड़ी जो गीत संदुसि तो लाए लोलियूं थींदा हुआ ऐं ख़ुशबू झोलियूं थींदा हुआ। अॼु तंहिंखां निंड रुसी वई आहे। अॼु तंहिंखां निंड रुसी वई आहे। अॼु तंहिंखे खाइनि तनायूं थियूं दूर वजन पियूं सेनायूं। आ सारो महल खिली उथियो हू महल जो अगी रोशन हो। आ सारो महल खिली उथियो हू महल जो अगी रोशन हो। फानूस हज़ारे बंदा हा पर तुंहिंजी सूंहुं सुहायो हुई। हिकु निंडे मंझे मंदर ला उन में केॾियूं ऊंदायूं थियूं दूर वजन पियूं सेनायूं। हिकु छोरो ॿार मलाहुनि जो तुंहिंजे झोंपे जे दर ते नेण विसारे वेंदो हो।